तेजपना गोदावरी कृष्णवेणी ताम्रपर्णी सुवर्णा चुन्द्रवक्का तुङ्गभद्रा तुन्दन्मन्वते कुर्मन्वते सरजोपल्गुनी गंगा कावेरी इत्यादि महापुण्या अयोध्या माया काशी कांची अवंती इत्यादि महापुण्यनगरी तज्जनपदजन कृतालय हरिहराज देवता मंत्र महोत्सवादिभिः परिजोभिते कोटि विस्तीर्णे भूमण्डले योजन विस्तीर्णे जम्बूद्वीपे भारतवर्षे खण्डे क्षेत्रे कावेर्यो मध्यप्रदेशे एकपञ्चाशत् वत्सरे प्रथममासे प्रथमपक्षे द्वितीये मुहूर्ते प्राणायामकाले अनंतकल्प कूर्मकल्प श्वेतवराहकल्प ब्रह्मकल्प सावित्री कल्प प्रलयकल्प सप्तकल्पानां मध्ये श्वेतवराहकल्पे उत्तमतामरेवदावर्णे सुधावर्णे पुरदावर्णे सूर्यदावर्णे ब्रह्मदावर्णे रोच्यभोज्यानन्दशमन्तराणां मध्ये सप्तमे वैवस्वतमन्वन्तरे सप्तविंशतिमायुगानां मध्ये द्वात्रिंशत्सहस्रानुलक्षसंख्याब्दे वर्तमाने कलियुगे दशावताराणां मध्ये नवमे बौद्धावतारे विक्रमशाली महान विजयाभिनन्दन